ब्रेकिंग न्यूज़ है नासी नवां शेयर कयूं पिया। नेप्रा बिजली के अघनि में ₹4.85 फ़ी यूनिट इज़ाफ़ो करे छॾियो। ब्रेकिंग न्यूज़ तव्हां शेयर कयूं पिया। नेप्रा बिजली के अघनि में ₹4.85 फ़ी यूनिट वाधारो करे छॾियो आहे। नेप्रा मूजिबि ताज़ो थियल इज़ाफ़ो माहवार फ्यूल एडजस्टमेंट के मद में कयो वियो आहे। इहो इज़ाफ़ो हलंदड़ महीने में लागू थींदो। बिजली जे क़ीमतुनि में इज़ाफ़ो हिकु महीने जे लाइ कयो वियो आहे। बिजली जे क़ीमतुनि में इज़ाफ़ो के इलेक्ट्रिक जे वाहिपेदारनि खां सवाइ ॿियनि ते लागू हूंदो। ब्रेकिंग न्यूज़ तव्हां शेयर कयूं पिया। नेप्रा बिजली के अघनि में ₹4.85 फ़ी यूनिट इज़ाफ़ो करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ है अवां शेयर कयूं पिया। नेप्रा बिजली के अघनि में ₹4.85 फ़ी यूनिट इज़ाफ़ो करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। इस्लामाबाद में आवाज़ न्यूज़ ब्यूरो चीफ कुर्बान बलोच असांखे जॉइन कयो आहे। कुर्बान साहब, नेप्रा बिजली अघनि में वाध कई आहे, होॾां ओगरा बि पेट्रोलियम शयुनि में वाध जी समरी तैयार करे वरिती आहे। छा था सम्झो नई हुकूमत जा नवां तोहफ़ा मिलणु शुरू थी विया आहिनि आवाम खे? जी बिल्कुल, जेका नेप्रा के हवाले सां सूरत हाल आहे। नेप्रा पहिरियां हिन मामले की मंजूरी ॾिनी हुई कुछ ॾींहं अॻु में फरवरी महीने की बिजली अघनि में वाध के हवाले सां। अॼु उनजो जेको आहे नोटिफिकेशन जारी थियो आहे, जंहिं मुताबिक़ के फरवरी जे माहवार फ्यूल एडजस्टमेंट आहे उन मद में बिजली के फ़ी यूनिट अघ में ₹4.85 महांगी कई वई आहे। हिननि जी उगाड़ी जेका आहे उहा ईंदड़ महीने हलंदड़ महीने जे बिलनि में उनकी उगाड़ी कई वेंदी। ही माहवार फ्यूल एडजस्टमेंट जेका जो सिलसिलो आहे हर महीने थींदो आहे। जॾहिं बिजली अघनि में जेका तब्दीली ईंदी आहे तेल जी इस्तेमाल के हवाले सां, इन हवाले सां ही फ़ैसिलो बि नेप्रा अॻु में जारी कयो। हाणे उनजो बाज़ाब्ता तौर ते नोटिस जारी थी वियो आहे त हाणे इन ते अमल दरामद थींदो ऐं हलंदड़ महीने जेके बिजली जे बिल ईंदा उनमें उगाड़ी कई। ठीक है, मेहरबानी कुर्बान तफ़सील खां आगाह करण।